आरपी म्यूजिक प्रेजेंट भीमपुरा नंबर 1 बलिया। पे के लहगे राती में बतिया हवत रहली बबुनी भैया पे के लहगे राती में। डर में खेला गतुन के गहुआ समाज के घर में खेला गतुन के गहुआ समाज के बोला तारी अपना मम्मी के डांटे के 24 घंटा बिजी रहेले गोबर घोराइल माटी में 24 घंटा बिजी रहेले गोबर घोराइल माटी में। बतिया हवत रहली बबुनी भैया खोपे के लहगे राती में बतिया हवत रहली बबुनी भैया खोपे के लहगे राती में। हर महीना में चल रही बात 35 वाला रिचार्ज हो। हर महीना में चल रही बात 35 वाला रिचार्ज हो। सब लोग बन के पागल कैलस खुल गइल बा मिजाज हो। मन कैला पर बबुनी अधूरा दे रहली बात में बतिया हवत रहली बबुनी भैया खोपे के लहगे राती में बतिया हवत रहली बबुनी भैया खोपे के लहगे राती में। दोस्त सुधर जैबू गोरे जैबू जे बतिया मानी हो। कहे दोस्त सुधर जैबू गोरे जैबू जे बतिया मानी हो। कहिया धागा जैबू सुन ये रानी यादी आवे लागी नानी हो। राही सर्वजीत कहेले पगली ध्यान धरू तू कापी में बतिया हवत रहली बबुनी भैया खोपे के लहगे राती में बतिया हवत रहली बबुनी भैया खोपे के लहगे राती में। फोटो पकड़ाइल कापी में मोबाइल पकड़ाइल कापी में फोटो पकड़ाइल कापी में मोबाइल पकड़ाइल कापी में बतिया हवत रहली बबुनी भैया खोपे के लहगे राती में बतिया हवत रहली बबुनी भैया खोपे के लहगे